तेलासीपुरी के माटी तोला सुमराव हो, भंडारपुरी के माटी तोला बंदाव हो। तेलासीपुरी की माटी तोला सुमराव हो, तेलासीपुरी की माटी तोला सुमराव हो। भंडारपुरी के माटी तोला बंदाव हो, भंडारपुरी के माटी तोला बंदाव हो। तेलासीपुरी की माटी तोला सुमराव हो, तेलासीपुरी की माटी तोला सुमराव हो। भंडारपुरी के माटी तोला बंदाव हो, भंडारपुरी के माटी तोला बंदाव हो। पखरवे धरती मैया के जेकरे माटी महान है। गुरु अमरदास तेलासीपुरी चटवापुरी माँ प्रमाण है, गुरु अमरदास तेलासीपुरी चटवापुरी माँ प्रमाण है। पखरवे धरती मैया के जेकरे माटी महान है। गुरु अमरदास तेलासीपुरी चटवापुरी माँ प्रमाण है, गुरु अमरदास तेलासीपुरी चटवापुरी माँ प्रमाण है। जमु झूमै नाचै, जमु झूमै नाचै नर नारी सियान हो, जमु झूमै नाचै नर नारी सियान हो। भंडारपुरी के माटी
बरके सबके रत्नमा चले बरके हमर सियान हो सबके रत्नमा चले बरके हमर सियान हो भंडारपुरी के माटी तोला बंदा हो भंडारपुरी के माटी तोला बंदा हो तेलासीपुरी के माटी तोला सुमराव हो तेलासीपुरी के माटी तोला सुमराव हो भंडारपुरी के माटी तोला बंदा हो भंडारपुरी के माटी तोला बंदा हो तेलासीपुरी के माटी तोला सुमराव हो तेलासीपुरी के माटी तोला सुमराव हो भंडारपुरी के माटी तोला बंदा हो भंडारपुरी के माटी तोला बंदा हो तेलासीपुरी के माटी तोला बंदा हो भंडारपुरी के माटी तोला बंदा हो तेलासीपुरी के माटी तोला बंदा हो भंडारपुरी के माटी तोला बंदा हो। आप सुन रहे हैं प्रसिद्ध सतनाम भजन एवं लोक गायक प्रीतलाल कुर्रे और गायिका मीनू वर्मा को MP3 एल्बम होगे सतनाम के बरसा तेलासीपुरी में प्रोग्राम हेतु संपर्क करें छत्तीसगढ़ी पारंपरिक सतनाम संदेश पार्टी। फोन नंबर है 9516555710 और 9111119505।